संसार रे में बैठा हो गुमनाराम जी। मरलोक में। हाँ, मृत्यु लोक में बैठा हो, जको एक दूजे हूँ अपने काम पड़तो रहे। पड़तो रहे, सले कोनी। के कुएं ने कुओ नी मिले, पण मिनख को तो 1000 बार काम पड़े। पड़े, पड़े। तो जको मिनख एक दूसरे कनूं उधार ओसीणो लेवे, हवे। वो पासो नी चुकावे, हाँ, हाँ। उणरो व्यवहार खराब करे, हाँ। उणरे वास्ते एक कवि गिरधर री कुंडली है, हवे। वा है कि झूठा मीठा बोल के ऋण उधार ले जाए। जाए। झूठी हासी बातों करन पोंतरान उधार लेन जातो रहे। हवे। झूठा मीठा बोल के ऋण उधार ले जाए, जाए। और लेत परम सुख उपजे न पासो दियो नहीं जाए। जाए, नीति खराब होए। हाँ, पासो दियो नहीं जाए, ऊंच और नीच बतावे। बतावे। और ऋण उधार री रीत मांगतो ही मारण आवे। पसे लार लेवण ने जावे तो ले होड़ अड़वड़े। आवे। कि तू कहर ना मांगे, थारा देहों रा, क्यों खावो होन। हाँ। 1000 बातों करे नी, होमूं ज्ञान हुणावणो बहुत दूर। शुरू कर दे। अरे। कहत कवि गिरधर राय। हाँ, हाँ। कहत कवि गिरधर राय, रहवे मन में सदा रूठा। रूठा। यानी एक बार लेन जाता रहे न पसे देवण री नीत खूट जावे नी, हाँ, तो सदैव उणूं मतलब रूठियोड़ो रहे, कदेई भेळो बैठे आप कोनी। हाँ, बैठे कोनी। और नी मन मिलान कदेई वो बात करे। बोले वो। हाँ, कहत कवि गिरधर राय, सदा रहवे मन में रूठा। रूठा। बहुत दिन हो जाए पसे के थारा कागज झूठा। घणा दिन वे न पसे के थारा कागज यही झूठा है, झूठा है, कूड़ा है। तू बिल्कुल कूड़ो है, क्योंकि देवण री नीत नी वे जणो। आइज के। आवत करे। हाँ। तो एड़ी तो कई कवि गिरधर री कुंडलियों है, हवे। और उण कुंडलियों में व्यवहारिक बातों बतायोड़ी है, हाँ। कि एक बार किणी ऋण लेवो, हवे। तो उणरो पासो सम्मान पूर्वक देणो चाहिए। हाँ। क्योंकि इण संसार रे में 1000 बार मिनख कदी काम पड़े।